आज हम आप लोग को झारखंड सीजीएल के एक लोक कथा, जिसमें छोटकी बहुरिया का अगला part, second part हम बताने जा रहे हैं। आप लोग ध्यान से सुनिए। और बेस नी करे लागले। एक दिन बूढ़ा कर मने आलक तो सब केहू के कहत हे कि हमरे इतना दिन बहुत कष्ट सहली, से काइल हमरे काम में नी जाब। कहों कहों ले एक ठो खस्सी कीन लान और बोहरिया मन जे जे और जैसन मन करी तैसन खाएक पिएक तैयार कर। दोसर दिन आलक तो सातों गोतनी अनगुथे उठ के खाएक पिएक कर तिहा करे खैल गेलै। रकम रकम कर रोटी पीठा पकाए, रकम रकम कर भात तियन तरकारी रांधेक लागलै। सात सात झन कर काम करे जल्दिए सब काम हो गेलक। तले उ मन सलाह करलै, चल हमरे बन जाब, पतई तोड़ लानब और पतरी दोना सियब। उ मन बन में जाए के देखलै, बन कर गछ वृक्ष हाल में पलहाय रहे। उ मन बेस नगद पतई मन के तोड़ के जमा करलै। आब जखन उ मन पतई मन के बांधेक लागलै तो जेठाइन गोतनी कहे, मोके तो पतई के देख के इसन मन करत हे कि इकरे में गुर चिवरा खाऊं। मंझली कहलक, मोके तो इसन लागत हे कि पतई में दूध दही खात तो बड़ा सवाद लागतक। संझली कहलक, मोके तो ई पतई में दाल भात खातो से रंग लागत हे। इसने सब के आपन आपन मन कर बात कहलै, मगर उ सब ले छोटकी मटियाय रहे। से गोतनी हार मन पूछलै, का मैया तोय जे कोनो नी कहत हिस, तोके कैसन लागत हे? छोटकी कहलक, मोके तो इसन लागत हे कि सास ससुर दुयो के कोंजराय के ई पतई में दूध भात खियातो। ई सुन के बड़ गोतनी मन खिसे कुटमुटाए कुटमुटाए के जल्दी जल्दी आपन पतई मन के बांधलै और छोटकी के एकलाए छोड़ के चल देलै। छोटकी आशापति रहे से उ धीरे धीरे आएक लागलक। उकर आवत ले तो बड़की गोतनी हार मन घर पहुँच जाए रहे। सास ससुर उ मन के पूछलै, छोटकी जे कने उके कहाँ छोड़ राखल? उ मन मिटका मिटकी होय के कहलै, उ लाजे डरे पछुआल आहे। हमरे बन कर सुंदर सुंदर पतई मन के देख के आपस में कहेक लागली कि मोय तो इकर में दूध दही खातो रंग लागत हे, मोय तो इकर में दूध भात खातो रंग लागत हे। तो छोटकी कहलक, मोय तो इकर में सास ससुर कर कर्जा खातो रंग लागत हे। हमरे उके गरियाली तो उ लजाए गेलक और एकलाए धीरे धीरे आवत हे। ई सुन के सास ससुर और छोटकी कर पुरुख और सब भैंसुर मन बहुत गुस्सा भेलै। छोटका कर तो उकर से मने टूट गेलक और कहलक, जे जनी मोर माय बाप कर कर्जा खाए उ डाइन नहीं तो और का, ई डाइन से मोर दिन नी गुजरी, उ मोरो कर्जा खाए से मोय उके घर से निसकाय देमू, जाओक और अपने माय बाप कर कर्जा खाओ। छोटकी घर पहुँचलक तो देखत है सब गाल फुलाए दे है और केहू उकर से बात नी करत है। खाए चीज मन तो पहले से तैयार रहे, सब खाए लागलै। छोटकी के तो केहू नी पूछे, मगर उ सबक सेवा सुसार करते गेलक। दोसर दिन बिहाने छोटका छोटकी के कहलक, ए हो मोके तो बन बुइल आएक मन करत हे, चल दुयो झन बुइल आवब। छोटकी कहलक, चलू जुन तब, काइल सुंदर बन के देखलो मगर मोरो मन नी भइर हे। पलहाल पलहाल गछ वृक्ष और फूल फर से लदाल बन के और एक धाव देखतो रंग लागत हे और तनिक दतून पतइयो लेते लानब। दुयो जन घर से निकललै और बन बट सोझालै। चलते चलते उमन खूब घन बन भीतरे पहुँच गेलै। छोटकी थाकि गेलक आओर पुरुख हारकेँ कहलक, "हमर हियाँ तनिक सथाय लेब, तलेक दतुन-पतइ तोड़ि के घर घुरब। हमरे बन भीतरे ढेर दूर पहुँचि गेली आओर मोय थाकि गेलो।" छोटका कहलक, "हो तब लगे सथाय लेइल। आव हियाँ ई गछ कर छाँही में बइठ लेब।" दुइयो झन बइठलै आओर सथाएक लागलै। छोटकी बहुते थाकि जाय रहे। आशापति रहे, जुदा से ऊ झूपेक लागलक आओर पुरुख हार कर जाँघ में मुड़ राखि के ढल गलै तो निंदाय गेलक। जब दूल्हा हार देखलक कि भरखर निंदात हे तो उके जाँघ हार से सचे सच उतराय देलक आओर उके हुआँ एकलाय छोएड़ के चइल देलक। छोटकी देरी में जाएग के देखत हे तो बन माझे एकलाय परल आहे। ऊ काँपि उठलक। दूल्हा हार के हिने-हुने ताकलक तो उकर कहों पता निहीं। ऊ मार उके हँकाए और कांदे, मगर हुआँ बन माझे के बइठ आहे जे सुनी। ऊ आब बिलखि के कांदि-कांदि के अंधाधुंध कूदि बुलेक लागलक। ऊ डहरो बेड़ाय गेलक। ऊ सोझे एक बटे जाएक लागलक तो ढेर देरी में बन कर अर्रा में निकललक। बन अर्रा में एगो पोखरा रहे और उकर पारे एक ठो नगर। पोखर ठिन गेलक तो एगो जनाना के देखलक के लुगा काचत रहे। ऊ उकर ठिन नजिकालक और पुछलक कि तोंय के हेकिस और कहाँ रहिस ल। जनाना गो जवाब देलक, "मोय एहे नगर में रहों न। ई नगर में एगो राजा रहें न। मोय उकरे रानी कर धांगरीन हेकों। आएज ऊ मोके आपन लुगा मन काचेक भेइज हे।" छोटकी सोंचेक लागलक कि मोर पुरुख जाएन बुइझ के मोके बन में छोएड़ राखले से जब तक ऊ मोके लेगेक नी आबे तब तक मोय कहों कमावूं खाबू। तलेक ऊ धंगरिन से पुछलक, "का रानी साहेब मोके धंगरिन राखबें? मोय भारी बिपैत में पइर हों से अगर महल में तोय मोके कोनो काम देउआय देते होले मोय तोर धइन मानतों।" रानी कर धांगरीन कहलक, "बेस, मोय तोके काम देउआय देमु। आव मोर लुगा कांएच संघराव तो मोय देखमू कि तोंय बेस काम करइया हेकिस के नी लागिस।" छोटकी ऊ धांगरीन कर लुगा सफा कइर संघरालक। तले दुइयो झन महल में गेलै। धंगरीन छोटकी के रानी ठिन संगे लेइज के कहलक, "रानी साहेब, ई छोंड़ी बहुते तकलीफ में आहे से राउर धांगरीन होएक और कोनो काम करेक खोजत हे। दया कइर के इके कोनो काम देउ। ई सिरिफ लुगा भात लेइ।" रानी कहलक, "बेस, ई धंगरीन रहोक, मोय उके लुगा भात पुरामु।" छोटकी धंगरीन से रहेक और रानी कर काम करेक लागलक। धंगरीनो आसापती रहे। एक दिन दुइयो कर एके संगे छउआ जनमलै। छोटकी कर बेटा छउआ और धंगरीन कर बेटी छउआ। दुइयो बहुत खुस होलै। मगर छोटकी कर छउआ में इसन गुन रहे कि उकर मुँह से जे लार टपकत रहे से सोना होए जात रहे और नाक कर पानी रूपा। छोटकी सौब के ढुराएक लागलक तो थोरहें दिन में उकर ठिन कूधा सोना और चाँदी होए गेलक। रानी कर धंगरीन कोनो तइर ई बात के जाएन गेलक और सोंचेक लागलक कि छउआ के जे आपन छउआ से बदइल के कहों भाइग जातो तो। मोर ठिन बुधाए कुधा सोना चाँदी होतक। एक राएत जब दुयो जनाना आपन-आपन छउआ के छाती ठिन ढलगाए के सुतालय और छोटकी निंदाए गेलक तो रानी कर धांगरीन छोटकी कर छउआ के हटाए के आपन छउआ के उकर बदली सुताए देलक और छोटकी कर छउआ के अपने बेतराए के चइल देलक। उ दूर देश चइल गेलक और छउआ कर मुँह और नाक से निस्कत सोना चाँदी के जमा कइर कइर के बेचलक और खूब धनी होए गेलक। छउआ कर बढ़त ले तो एतना धनी होए गेलक कि उ रानी लखे रहेक लागलक और छउआ के सोनबइरसा नाव दे के राजा छउआ लखे पोसे लागलक। हिने छोटकी बिहाने उइठ के देखलक तो आपन छउआ हइये नखे, जे छउआ आहे से धांगरीन कर छउआ है के। उ खूब कांदेक लागलक मगर कांद लेहे का होतक से उ धांगरीन कर छउआ के पोसेक लागलक। जब छउआ बाढ़ के भाँड़ा पानी नियर होए गेलक तो छोटकी सोचलक कहे न कि आनक बेटा बेटाए निही, आनक टका टकाए निही, से मोए अपन बेटाए के खोजेक जामु। तलेक उ जतना सोना चाँदी जमा कइर रहे उकर सोनाक तानी और रूपाक भरनी बुनवाए के लुगा बिनुवालक और धंगरिन छउआ के लेके गाँव गाँव खोएर खोएर बुइल के हँकाए हँकाए कहे लागलक, ले ले सोनाक तानी रूपाक भरनी लुगा के लेबा। अदमी मन घर से निकले न और लुगा के देख के पूछे न कि ई लुगा कर कतना दाम, तो उ कहि घुराए ल 1 लाख रुपिया ले एको कचिया कम निही। अब अदमी मन कहे न एतना दामी लुगा के हमरे गरीब गंवार मन की किनेक पारब। छोटकी एक गाँव से दोसर गाँव जाते जाते ढेर दूर एक मुलिक में पहुँचलक। उ एक गाँव जाए के ओहे तइर हँकाए के कहलक, ले ले सोनाक तानी रूपाक भरनी लुगा। अदमी मन निकलय और लुगा के देख के पुछलय इकर कतना दाम, उ कहि घुरालक 1 लाख रुपिया ले एको कचिया कम निही। अदमी मन कहलय भला हमरे गरीब मन की इसन दामी लुगा किनेक पारब। नइचकेहे उ फलना नगर जुन एगो रानी आपन बेटा से रहेल उ होए ई लुगा के किनेक पारी। छोटकी झटपट उ नगर कर डहर धरलक और सोझे महल में गेलक। तो देखत हे कि रानी कर धांगरीन धांगर झूला फूला पिंधे ओएढ़ के गद्दी में ओंढ़गल अहे। धांगर धांगरीन उकर सेवा सुसार कइर रहल अहें और राजकुमार सोनबरिस नइचकेहे खेलत रहे। छोटकी धांगरीन ठिन गेलक, चिन्हलक और कहलक रानी साहेब मोर बेटा के देव और आपन बेटी के लेव। धंगरिन उके अचके आवल देख के आगू कर बात सुइन के पहिलहे तो अकबकाए गेलक, लजाए के उ चुप होए रहलक। तले कवाएर कवाएर कइर के धांगर धांगरीन मन के कहेक लागलक, देखा तो ई कहाँ नी कहोक दुस्ट जनाना भला मोर बेटा के आपन बेटा कहि के मांगत हे। ई इके चोचइम के हिंया से निकलाए देव। छोटकी कहलक खबरदार केहू मोके ना छुओक। एक बात और नगर कर मुद मुद आदमी मन के बुलाए लानअ, उ मन ई बात कर बिचार करय कि उ छउआ मोर बेटा हे के कि इकर बेटा हे के। उ मन जइसन कहबय तइसनहे हमरे बात माइन जाब। धंगरिन सोचलक कि अगर इकर अदमी मन मोरे बटे होबय से उ मुद मुद अदमी मन के बुलाए भेजलक। जब उ मन जमा भेलय तो छोटकी कहलक रउरे मन बिचार करु कि सोनबरिस रउरे मनक रानी कर बेटा हे के कि मोर बेटा हे के। एक थान लुगा के सात धौं दोबराए के परदा टांइग देव। रानी सोनबरिस के कोरा में लेके एक बट बइठोक, मोए ई छउआ के कोरा में लेके दोसर बट बइठमू। तले मोर छाती ले जे दूध दूध पिचइक। के जे लुगा पार कर के सोनबरिस कर मुँह में जाए तो उ मोर बेटा है के, मोर बेटा है के। ओहे तर रानी कर छाती ले जे दूध पिचक के जे मोर कोराक छुआक मुँहे परी तो ई रानी कर बेटी है के। अगर ईसन नी होय तो सोन बरिस के मोय अपन बेटा नी कहमू और उठ जामू। आदमी मन उकर बात के मान गेलै और एक थान लुगा के 7 धाव दोबराए के टांग देलै और दुयो जनाना ठहराल नियर एक एक छुआ के कोरा में ले के पर्दा कर हिने हुने बैठ गेलै। उ मन बैठ के कि उ मन छाती ले दूध छरछराए के पिचके लागलक और पर्दा के बींध के छुआ मनक मुँह में परेक लागलक। सब देख के भकुआए गेलै। तले कहलै सते सोन बरिस ई जनाना कर बेटा है के और ई छोड़ी रानी कर बेटी है के। रानी के आदमी मनक बात मानेक पड़लक। तब छोटकी रानी धांगरीन कर बारे में एक ओर ले 100 बात कह सुनाए देलक। आदमी मन ई जाइन के कि जे हमर रानी बहन है से असल में चोरनी धांगरीन है के। उके महल ले और नगर ले निकलाए देलै और छोटकी के रानी बना लै। माय बेटा एक दोसर के पाए के सुखे रहेक लागलै। सोन बरिस मुँह ले थूक उलगत रहे से अब तक सोना पलट जात रहे। ओहे तैर नाक कर पानी रूपा में बदल जात रहे। उके जमा कर कर के बेचत रहे से उ मन बहुत धनी हो गेलक। हुने छोटकी का सास ससुर पुरुष भैंसुर हर मन निहायत गरीब हो गेलै। एक एक दिन उ मन के खाए ले नी जुरत रहे से पुरुष और भैंसुर मन अब हर जुवैठ बनाए बनाए के पेठिया मन में बेचत लेजत रहे। जेठाइन हार मन बन ले पतई दतुन तोड़ लानत रहे और बेच फिरत रहे। जे छोटकी और बेटा हार कर नगर कर नजीक रहे। एक दिन गोतनी हार मन पतई दतुन लेके छोटकी कर महल पहुँच गेलै। सोन बरिस तो उ मन के नी चिन्हलक मगर माय हार तुरते चिन्हलक और सब पतई दतुन के किन लेलक। उ मन के पूछलक कि के है क, कहाँ कर है क, का ले दतुन पतई बेचल, तोहरे कर पुरुख मन और सास ससुर मन कैसन आहे, का काम करे न। गोतनी हार मन तो उके नी चिन्हलै और सब हाल विपैत कह सुनालै, जेके सुन के छोटकी के बड़ा सोग लागलक। उ मन चल गेलै। सेखन उ बेटा हार के जे जे कुछ बुधगर हो जाए रहे उके सब ओदी खोदी कह सुनालक। सुन के सोनबरिस कहलक, ए माय मोके तो उ मनक दशा देख के बेस नी लागत हे। उ मन तोके कोनो करलै धरलै कतनाओ सतालै, मुदा उ मनक दशा सोच के एको बेस नी लागत हे। जे होवेक उ मन मोर बाप बड़ा बड़ी तो हेकै, रोज दिन भर बोझ बोह के पैठ पैठ गाँव गाँव बुलेक लागलै। उ मन के खाए पिए तक नी जुरत हे। हिने हमरे बड़ा सुखी आहे से मोर मन करत हे कि एक दिन हमरे उ मन के गोतिया करती, हमरे उ मन के मन इच्छा खिया पियाब और लुगा फाटा देब से तोय का कहिस ल। My हार कहलक, हाँ बेटा तोय बेसे सोचत हिस, मोखो उ मनक दशा सोच के बड़ा बेकार लागत हे। कतनो तो तोर बाप मोर बिहाल पुरुख हेकै और उनकर दादा भौजी मन मोर भैंसुर जेठाइन मन हेकै, से एक दिन तोरे कहल नियर करब। थोड़ेक दिन पाछे छोटकी कर जेठाइन मन फेर दतुन पतई लानलै। छोटकी सब के किनलक और कहलक, उ दिन राउरे मन अपन घरक बात बताली से राउरे मन तो हमर अपुसिया मन तैर लागत ही। घरे अपन सास ससुर और पुरुख मन से कह देब कि हमरे माय बेटा फलना दिन राउरे मन के गोतियारो करे खोजत ही। हमर बात ना भुलाब, झुनझुना सुनाय देब, काहे कि हमरे सब चीज तैयार कर रहब और राउरे मनक डहर जोहब। ई सुन के जेठाइन मन हार मन रिझे उठले और घर घूर के सब बताय देलै। सब केओ बड़ा खुश भेलै। छौआ मन तो सुन के नाचे लागलै। बूढ़ा बुढ़िया कहलै, हाँ, हमरे के जायके चाही। उ कतना भला रानी होबै जे हमरे लंगटा बुच्चा मन के इतना माइन देखात है। ठहराल दिन पहुँचलक। सब केओ माय बाप, बेटा पुतहु और नाती नतिन मन घर ले डरांग डरिंग निकललै और चलेक लागलै। सोन बरिस और माय हर उ मन के आवत देख के महल ले निकललै, उ मन से भेंट घाट करलै और मान मर्यादा सहित महल ले गेलै और बैठे लाय सुंदर आसन देलै। तलेक नौकर चाकर लौंड्रिन मन के हकाय के कहलै, ई मन के तेल हरदी ले के नहुआय लान। नहाय कर पाछे सोन बरिस और माय हर अपने उ मन लगिन सुंदर सुंदर धोती कुर्ता साड़ी जाकिट मन निकलाय निकलाय के पिंधाय देलै। तलेक माय बेटा उ मन के खायक बैठालै और अपने हाथे परसेक लागलै। नगद नगद रोटी पीठा, दूध दही, भात तियन तरकारी और मन इच्छा मिठाई चिवड़ा सब के इच्छा भर खालै। इकर पाछे उ मन के एक सिंगराल सुंदर बड़का कोठरी में लुदुम लुदुम आसन में बैठालै। तलेक रानी सामने भेलक और कहेक लागलक, मोय छोटकी जुन हेकू और ई मोर बेटा सोनबरिस। इकर बाप इके मोर पेट में रहल परे बन में छोड़ राख रहे। तलेक उ एक ओर ले सब होल गेल बताय देलक। सुन के उ मन दंग रह गेलक। तलेक कांदा रोवा करेक लागलै। बूढ़ा उठलक और कहलक, ए बोहरिया, हमरे हमरे राउर विरुद्ध दुनिया बाहर महापाप करली कि राउरे के इसन सताली से धरती फाइट जाओ और हमरे इकर में टपाय मोरब। मगर सोन बरिस तरे कहलक, अगर मोय अपन माय बाप कर सत बेटा हेको तो ई धरती मइत फाटे, धरती हिल जाए रहे, मगर सोन बरिस कर कहल से नी फाटलक। तलेक सब के पोटरा पोटरी होय के कांदेक लागलै। तले अच्छा नगद दिल मिलजुल के रहेक लागलै। केव हिसगा डाह निही, बस प्यार और आनंद से, सुख और शांति से रहे लागलै। यह कहानी फादर पीटर शांति नौरंगी का है।